99.4 मेगाहर्ज व्राङला स्यु अनलाइनरी www.थाहासञ्चार.com, थेन थाहाखबर.com य्‍हुमसे गिताङ सान स्‍युबान मुला। जम्‍बुलिङ क्‍योङनोन स्‍युबान थेन ह्राङनीसे जा फेसबुकरी प्रत्यक्ष लाइभ स्‍युबा मुला। ङनीसे गेताङ सिङसे चिबा मुला आइतबारला गेताङ, आइतबार कुनु समसामयिक राजनीतिक विषय थेन तामाङ घ्‍युलबा न्‍हङला सरोकारला विषयगत गेताङरी ख्रेन्‍बान हाबा मुला। था सञ्चार रेडियोरी ह्राङनीसे चु गेताङ सानमान च्‍योन्‍गा स्‍यु मुला 7 ताला ङारे। बुधबार थेन शनिबार बाहेक सिङमान हाबा गेताङरी ल्‍होलो ल्‍होरेरी ल्‍होलो विषयगत ङनीसे ख्रेन्‍बान हाबा मुला। आइतबार कुनु समसामयिक राजनीतिक विषय थेन तामाङ घ्‍युलबा न्‍हङला सरोकारला विषयगत ख्रेन्‍बान हाबाला मुला। गेताङरी चुबीमा ङाच्‍छा ङनीसे ह्राङला ङोन्‍छाङरी नेपाल तामाङ घेदुङला चोहो मोहन गोले तामाङ थेन छ्‌याम ल्‍हेङ्बो लबा मुबा। चु हाबान लबा चुनावरी तामाङदा पिन्‍बा टिकट थेन छ्‌याम थेला अवस्था, तामाङला जनसंख्याला आधाररी छ्‌यामरी तामाङ उम्मेदवारगदा ढाना लबा लागिरी घेदुङसे क्‍लाङ्बारी खम्‍बा भूमिका थेन छ्‌याम आम तामाङ य्‍हुलबागदा घेदुङला मोइजेनला विषयरी केन्द्रित लसी ल्‍हेङ्बो लबा मुबा। तरिल ताङरी ङनीसे उम्मेदवार थेन छ्‌याम ल्‍हेङ्बो लसी लमुला ह्राङला ङोन्‍छाङरी। तिनीला गेताङरी ङनीसे काभ्रे क्षेत्र नम्बर 1, जुन क्षेत्ररी चा तामाङ उम्मेदवारगदे जे खेन थेरी चा ख्रेन्‍बाला मुला। भिसम ङनीसे काभ्रे क्षेत्र नम्बर 1 अन्तर्गत प्रदेश सभाला मुल्मी जा कान्तिपुर फाइनान्स कोअपरेटिभ लिमिटेडला नोन हिन्ना रो सिबी लामा, सिबी लामा थेन छ्‌याम ङनीसे ल्‍हेङ्बो लसी लमुला। रो चुनावला प्रचारला लागिरी दाते नाम्‍सारीन मुस्‍युला थे तबाला कारण चिलामा ङनीसे ह्राङला ङोन्‍छाङ तुन्‍बारी ल्‍हेङ्बो लसी लमुला। थे भिमा ङाच्‍छा भिसम घोर्की तामाङ जागरणला व्‍हाइ ङनीसे किन्‍बारी निबगेन मुला। चु व्‍हाइ ह्राङनीसे सानबारी हामस्‍युस्‍ता मुला, ङनीसे किन्‍बाला मुला छार य्‍हुल भिबा क्यासेट एल्बमग्‍यामसे ह्राङनीसे सानबारी हामस्‍युला, तामसालिङला थुमरी मुबा चु व्‍हाइ। नादासी निजी होइ य्‍हाङला लमान धिन। तामाङला य्‍हुलबादा तोरथी मारी सिंहदोजी य्‍हाङलान तामसाली। नासी टिसी आतानम तामाङ बेनाला गुर्गिङ काइ। नासी टिसी आतानम तामाङ बेनाला गुर्गिङ काइ। तामाङला नाम्‍साला अडानी इल्‍ला दोसी तातानी काइ। राङला नगरी तासालेमा तामसालिङला गुर्गिङ काइ। राङला नगरी नासी टिसी आतानम तामाङ बेनाला गुर्गिङ काइ। य्‍हुल्‍साला बेनान तामाङसे घोनोन तोबा ताम मुला चु। य्‍हुल्‍साला बेनान तामाङसे घोनोन तोबा ताम मुला चु। नासी टिसी आतानम तामाङ बेनाला गुर्गिङ काइ। नासी टिसी आतानम तामाङ बेनाला गुर्गिङ काइ। राङला नाम्‍साला अडानी इल्‍ला दोसी तातानी काइ। राङला नगरी तासालेमा तामसालिङला गुर्गिङ काइ। राङला नगरी तासालेमा तामसालिङला गुर्गिङ काइ। नासी टिसी टिसी आतनम तामाङ भेनाला गोरकिन काइ। व्हाइला छ्यामरी गेताङ डिडेन मुला, गेताङ सान्सिबन मुला रेडियो थाहा सञ्चार 99.4 मेगाहर्ज औरङ्गसे अनलाइनरी www.thahasanchar.com then thahakhabar.com यम्‍सी गेताङ सान्सिबन मुला। जम्‍बुलिङ क्‍योङ्नोन स्‍युबान ङन्‍से तिनी गेताङ सिङसी चिबा मुला। आइतबारला आइतबारकुनु समसामयिक राजनीतिक विषय थेन तामाङ य्‍हुल्‍बा न्‍हङला सरोकारला विषयगदा ख्रेन्‍बान डोन्‍बोका थेन लिङ्मो लबान हाबा मुला। चुबे मङाछा घिदिङला चुहो थेन लिङ्मो लबा मुबा। सम दातेला ताङरी ङन्‍से लिङ्मो लबा ताङरी मुला। काभ्रे क्षेत्र नम्बर 1 अन्तर्गत प्रदेश सभा क ला लागिरी जा मुलमिला रूपरी जा उम्मेदवार दोस्‍युबा सीपी लामा टेलिफोन सम्पर्करी दोगस्‍यु मुला। होदेन छ्‌याम ङन्‍से लिङ्मो लबा ताङरी मुला। लसो फ्‍याफुला, ह्राङदा गेताङ डेन मुला। लसो फ्‍याफुला। दाते चुनाव प्रचारलान ताङरी मुस्‍युला, ह्राङ दाते हाजुबा ग्‍लारी मुस्‍युला चुनावला अभियानरी? दाते ङा चुनाव प्रचार अभियानरी काभ्रे जिल्लाला राजधानी 1 नम्बर क्षेत्र कोशी पारी काते ग्‍लारी मुला। हारङ्बा मुला माहौल ह्राङला चुनावरी? ह्राङ जा चुह्रङ् लसी दाते प्रदेश सभारी जा सेङ स्‍युबा मुला, गोर्की ह्राङ वित्तीय क्षेत्ररी मुबा म्‍हि चुनावरी वाङ्सी भला मुला। य्‍हुल्‍बागदेला जा उत्साह तिग स्‍याप्‍स्‍युजी ह्राङ उम्मेदवार दोसी दिम दिमरी सेबा ताङरी? चुभन्‍दा अगाडि महाभारत पालिका गन्ना जा कर अभियान, गर्दै अभियान जिन्‍जी। महाभारतपट्टि एकदम व्यापक उत्साह मुला, जनलार एकदम उत्साह मुला। तिनी सोमरे दाजी जो चाउरी डोराली पालिका अन्तर्गत कादिक डोराली ढोका आम जनता एकदम उत्साहित मुला। तिल्दा भिसम तिला राजनीतिक आधारमा सामाजिक क्षेत्ररी महाभारत लगायत काभ्रे जिल्ला ल्‍हानान ग्‍लारी सामाजिक गेगदे लसी मुबा। थेतबासे पार्टीला म्‍हिगदे, गैर पार्टीला म्‍हिगदे, जम्‍मान थरीला म्‍हिगदे जाझनी, ङन्‍दा जाझनी स्वागत लबारी जमजमरी एकदम फुलमाला भसी, उत्साहित रूपरी जाझनी अगाडि खबा, अगाडि खबा। उत्साहित ह्राङनोन मुस्‍युला, य्‍हुल्‍बागदे उत्साहित सेस्‍युबा लिच्‍छा सुङ्स्‍युबान मुला ह्राङसे। भिसम तिग मुला ह्राङसे जुन जा चुपी मङाछा थे ग्‍लाला प्रतिनिधि आरेसीनोन जा सामाजिक सेवाला गेगदे लबान जुन ग स्‍युबा मुबा। भिसम तरी ह्राङ तिगै लसी जा दातेन य्‍हाङसे पाङ्‌बारी खम्‍बा अवस्था आता, डास्‍युजी भिसम तिग लला पाङ्‌बा ह्राङला प्रतिबद्धता मुला, प्रतिबद्धता कति मुला य्‍हुल्‍बाला ङन्‍सङरी? पहिलो ङा दाजिसम पहिलो दादा होइन, जो संविधान कार्यान्वयन पहिलो प्राथमिकता तला। संविधान कार्यान्वयन पश्चात विकासला गे र शान्ति स्थापना, विकासला गे, तब शान्ति स्थापना तला। थेलिच्‍छा ङाच्‍छा सिधै तबासे प्रदेशला राजधानी काभ्रे सुबा ङाला अर्को प्राथमिकता तला। काभ्रे जाँदैन प्रदेश राजधानी सजी, काभ्रे जाँदैन तिमाल साइड, विशेष गरी तिमाल साइड, महाभारत, कोशी पारी क्षेत्र जाँदैन, कि पर्यटकीय हब, पर्यटकीय हबला रूपले विकास लबा ङाला अर्को प्राथमिकता तला। साथसाथै जलविद्युत, पेन्सन, कृषि उत्पादन, विशेष गरी डाँडाबारी र तिमाल साइड जहाँ पनि जमिन खाली मुला, त्यो अर्ग्यानिक भिलेज रूप स्थापित लदासी, र त्यसलाई जाने स्तरलाई जाने आर्थिक स्थिति उगासन ङाला अर्को प्राथमिकता तला। थेसेन तपाईँ तिमाल चाहिँ कोशीबारीले बिच सुनकोशी खेल्ने निदिन, सुनकोशी खेल्ने निदिन मुला। फेरि राजधानी 1500, 1500 कि 2000 चाहिँ मेगावाट जलविद्युत उत्पादन तला। त्यो जलविद्युत उत्पादन लसी प्रत्येक काभ्रेली जनता जाँदैन त्यो जलविद्युत मालिक छ र प्रत्येक काभ्रेली जनता जातिले जाँदैन रोजगार ल्याउन र फेरि जाँदैन पर्यटक, स्वदेशी तथा विदेशी पर्यटक त जाँदैन खासै खास लसी आकर्षक गन्तव्य छ तिमाल, महाभारत रोशी र कोशीबारी। त्यो ङाला अर्को योजना मुला। पर्यटकीय क्षेत्रला रूपरी विकास लबा, ओह्रङ् लसी जलविद्युत आयोजनागदे सिङ्बा, थेन्‍छ्‌याम चु सडकला लिङ्‌गोगदे ह्राङसे लस्‍युजी, कृषि क्षेत्रदान ङाच्‍छा बरबल लिङ्‌गो लस्‍युजी। जस्तो समस्यागदे मुला य्‍हुल्‍बाला, विशेष लसी थुङ्बा क्‍युइला समस्या ल्‍हाना भिमा ल्‍हाना, जा काभ्रेलान लिङ् मुला ताङरी तिमहाल क्षेत्ररी क्‍युइला ल्‍हाना भिमा ल्‍हाना समस्या मुला, छ्‌यामरी ल्‍हानान ग्‍लागदेरी क्‍युइला समस्यागदेनोन मुला। य्‍हुल्‍बाला दैनिक जनजीवनरी तबा समस्यागदेदा समाधान लबाला लागि चा तिग मुला ह्राङला छार योजना? जति चा तिमहाल लगायत तिमहाल, रोशी, महाभारत र चौली देउवाली कोसीबारी तिनी चा मेन मेजर चा खानीपानी देन भूकम्प पीडितला चा चाहिँ नि समस्या मुला। त खानीपानी तिमहाल बृहत खानीपानी आयोजना चा चाहिँ नि खबा तयारी मुला। त्यो चु तिमहाल खानीपानी आयोजना सुरुरी चुला कन्सेप्ट ङालान चा अफिसरी जिगी हान्‍दी सोबिगन्ना। चु खानीपानी जति टेन्डर बसी सुरु तबा चा चाहिँ नि सुरु तसी मुला। चुत्त चा चाहिँ नि एकदम द्रुत गतिरी योनो भन्दा योनो चा जिल्ला लबा र ठेकदार चा चाहिँ नि योनो जिल्ला लबा र लब जग्गाला अर्को दायित्व तला। अर्को चा चाहिँ एकदम डाँडाबारी निमा, तिमाङ साइड निमा, रोसिन निमा, जम्मा ग्‍लारी जाति एकदम भूकम्प पीडित जग्गा एकदमै भूकम्प पीडित नारायण महाराज, जति चा भूकम्प निको रङ उदय धस्दै जिन्सी, विदेश क्याम्पसी र डोनेसन काम मुला, तर जनता जाति 4 मिटर पास मुला। र ङाला चा अलिकति खानी र कोही बिजुली बाबा अनि कोही सञ्चार माध्यम झन्डै आफ्नो होती। खानी पानी बाबा, माध्यम बाबा, विशेष गरी भूकम्प पीडित परिवार त अनि खानी लसी जा राहत लसी। लसो, लसो, लिच्छारी गोर्की प्रश्नलाई ह्राङदा गेताङदा दुई जिन गेला मुला। जो ह्राङसे काभ्रेदा जा प्रदेश 3ला राजधानी सेङमाला लागिरी ह्राङला एजेन्डा गोर्की थान्स्‍युबा मुला। प्रदेश 3दा जा, जो काभ्रेदा प्रदेश 3ला राजधानी मी ह्राङसे सेङला सोङच्‍युबा मुला। भिसम प्रदेश नम्बर 3ला मिन थान्‍बारी बाँकी मुला। तामाङ य्‍हुलबागसे चा प्रदेश नम्बर 3दा तामसलिङ भिसी मिन थान्‍दोला भिसी पाङ्सी चिमुला। चु विषयरी चा ह्राङला तिग मुला धारणा? ह्राङसे तामसलिङ सेङमाला लागिरी ह्राङ डास्‍युजी भिसम कतिको ह्राङसे जा भूमिका निर्वाह लस्‍युला? तुनबारी थान्‍स्‍युगी। चुरी चा खरङ बला भिसम, चु नामकरण चा प्रदेश सभासेन थान्‍बो हो, हैन? थान्‍बो हो, चुरी चा कुनै जाति विशेष त जुन कुनै अप्ठ्यारो तरफ जना आतना लसी जा हैन, निम्न त पहल दला। तामसलिङ भिबा य्‍हुलबागदेला भोट मी ह्राङदा याङ्तोःजी माले, हैन? थेला लागि ह्राङसे तामसलिङ सोला पाङ्बा प्रतिबद्धता ह्राङसे थान्‍तोःला तला। तामसलिङ क्षेत्ररी अब तामसलिङ निन्द्रिन जामुला, अब खप्पा निन्द्रिन जामु। मेन कुरो झन्डा त्यो विकास किन्न, हैन? मेन झन्डा मा हैन, मेन झन्डा मा हैन, मेन कुरो विकास काम, विकास कुन कुन मिलगाममा कुन कुन एरियामा झन्डै त राहत लिएर झन्डै झन्डै फेरि जग्गाले त लसो, थुजेछे मुला ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान। गेताङरी ङन्‍से ह्राङला ङन्‍सङरी ल्‍हेङ मुला जी काभ्रे क्षेत्र नम्बर 1 ला क अन्तर्गतला रो प्रदेश सभाला सदस्यला उम्मेदवार नेपाली कांग्रेसला तर्फग्‍यामसे सीबी लामा थेन ल्‍हेङ मुला जी ह्रोसे ङन्‍से लिच्छारी ङ्‌योइबा प्रश्नला स्पष्ट जवाफ तन्‍स्‍युबला आरे। तामसलिङ प्राप्तिला ताम चुनौतीपूर्ण मुला, चु ताङरी म्‍हिन्दु गिक कांग्रेसला तर्फग्‍यामसे मुबा उम्मेदवार सीबी लामासे चा तामसलिङ न्‍हङगर प्रदेश नम्बर 3ला मिन थान्‍बारी हामला कि आहाम सुङ्बा ताङरी स्पष्ट जवाब तोन्‍बारी हाम आस्‍युनी, ह्राङ ह्राङला पार्टीला धारणागदे तबारी हामला। गेताङरी तिनी ङन्‍से ल्‍हेङ मुला जी नेपाल तामाङ गेदुङला चोहो मोहन गोले थेन छ्‌याम सीबी लामा थेन गेताङला दुई लिसरी दोकबला मुला। गेताङ सान्‍स्‍युबा ह्राङनी बेनन्दा थुजिसे, गेताङ सेस्‍युबा ह्राङनी बेनन्दा थुजिसे मुला। ल्‍हान ल्‍हानान गेताङग्‍यामसे गेताङ सेङकेन ङा सन्‍चु ब्‍लोन प्राविधिक ह्रो भोलाला छ्‌यामले तिनला गेताङग्‍याम फेसिनिला। लासो फ्‍याफुल्‍जी।